धीरे से आ जाए अंदर जानू परदीप कजे दीवाना। आप सभी जे भोजपुरी के सुने वाला बा चाहे वाला बा सबके प्रणाम करतानी और आप सबके बीच में वो गीत प्रस्तुत करतानी। वो गीत सुनब सबे और बताई सबे कि कैसन गीत लागल। ये गीत 2 साल पहले गईले रहनिया। अरे हेलो ए मजनुआ कहाँ बड़ा तू बोला, हर जल्दी से आके अब अंगना में ओल्हा। उ मेरा रुआ अपना यारवा के फोन लगैले बिया, कहते कि देखा अपना भतार के सुता देला बनी, आराम से आ जाए के बा, केवाड़ी खिड़की खुला बा। अरे हेलो ए मजनुआ कहाँ बड़ा तू बोला, हा जल्दी से आके अब अंगना में ओल्हा। अरे जरत बलफवा होम्बू ता दिल बानी, जरत बलफवा होम्बू ता दिल बानी। आया जाई और डर कुछ के नइखे, पियावा के सुता देले बानी। अय है भातारा के सुता देले बानी, अय है पियावा के सुता देले बानी। हर जोश में तू हो सुखो के करी हो जानी भूल हो, धीरे से आ जाए अंदर जानू राहुल हो। हर जोश में तू हो सुखो के करी हो जानी भूल हो, धीरे से आ जाए अंदर जानू परदीप हो। कि जे वाली से जिया अब सा जा दिल बानी, जे वाली से जिया हम सा जा दिल बानी। आया जाई और डर कुछ के नइखे, पियावा के सुता देल बानी। ओए होए भातारा के सुता देल बानी रे लमुआ के सुता देल बानी। आप सब बताएं कि गीत आप सबके कैसन लागल और अच्छा लागल हुई तो हमार चैनल बा अजय दीवाना नियाजुपुर ऑफिशियल, वो चैनल के सबे सब्सक्राइब करी और वो चैनल के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। प्रणाम।